एती कैसे कैमरा धरथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर छोटे से ब्लॉग वीडियो मा। अब कति कति ले कैमरा दिखत नहीं, समझ नहीं आवत है। ए फुलचुक्की रेडी हो गए हे कल छट्ठी से आए के बाद घर जाए बर। कैसे? मैं ना सुत के उठे हाँ, अउ अभी बस आने वाला है थोड़ा देर में, अकलतरा वाले, तो वहाँ जाही मन हा। तो अभी मैं हा, मोर हाथ में देख सकते हो का रखे, लिपस्टिक, लिपस्टिक, तीन ठो लिपस्टिक दिखात हे, ए दिखा भाई मन, ए दिखा संगवारी हो, देखो। दिक्कत है से आते हैं। ओकर बर्थडे दिन कैसे कहा? सब ना मेरे से उधारी में है, उधारी में बोलो, सब मेरे को देना, मेरे ना पापा को बोलूंगी, अकाउंट में सब पैसा। आई चोंगा कर बजा दे। देख तो रे, कैसे करा तू, बोल, चुन, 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 देख तो रे। ये देख, कैसे करा, देख, मगा ना। हाँ, मोर गोड़ में कैसे करा, ए, ये देख। मोर गोड़ कैसे करा थे, कहते। आप लग गए जादू मंतर, जाई हुई स्वाहा। अरे बरसात में मत जा भाई, लकड़ी छेना नहीं दे। अब कोई लकड़ी छेवा के आ जाए। और नहीं खवा के जानो। मरहा तो इधर खवा। जा, जा, जा। अम्मा देख कैसे पहुंचाएगी। ये देखो संगवारी हो, अम्मा ना छोड़े गए हो पूरा सड़क पे। अभी रीना नहीं गए है, रीना अभी रही एक हफ्ता। कहीं देखी चलो दौड़त रह जाओ। एकदम हाँ। ना चला रही ना। भारी मन जहाँ ना तहाँ काम कर रही जाने मोर। मोर काम करवाई गई, बुलाते कहा रे, देख तो संगवारी हो। चलो यार, लिपस्टिक ला रख देथों मैं, हाँ। नहाए धोए नहीं है संगवारी हो, अभी नहाबो धोबो हमन ह। कैसे आँखी मोरो बड़े बड़े दिखथे रे। आवा तबे। काले तोले, मतलब, ओका तो बड़े ही। तब मोरे बहिनी तो नहीं रही है। सुलोचना के नहीं है, सुलोचना के। तो चलो बने रहा वीडियो में। चाय वाय तो पीता रहे संगवारी हो, संगवारी हो मैं ना मेहंदी लगाए। दिखत नहीं लेकिन। ए ब्लड लिपस्टिक चेक करे हैं, किसना किसना कलर है करके। मोरो देख तो दे। दिखा तो मेहंदी ला। ए देखो संगवारी, ये पहली बार अपन हाथ में मेहंदी लगा है। मोर मेहंदी लगानी है। दे। कल खोजत रहे, कतका टाइम जाएंगे। आलसी राम रीना, ऐसे सेट के फंसा के सूत ने मोबाइल देखत हे। अपन ये मोबाइल में ना। ते रहे, लेकिन अभी ना उठा के लेगा तो चल देती सिलबे मशीन कही। तब सीखी, है ना? अब हमन ह दे जावत हन दोनों बहिनी, पीला पीला पहिने हन। बुआ भतीजिन कहना चाहिए गा। अउ अत्ता मस्त मौसम है ना, अच्छा हवा चलत हे। ए बीच में हमर दाई का बुता करत हे, आप मन ल दिखावत हन। है सर? एक झन आदमी अब अतका कन सब्जी बोवत हे, काकर बताई, हमरे बोवत हे ना। एती पापा हे, एती रीना हे। अभी इहू कतिल बोइस ना, इहू कतिल बो डरिस। अउ संगवारी हो, इतना दिन बाद, लगभग ना एक हफ्ता बाद देखो हमन के खेत के थरहा किसना हो गे हवय। दिखात ना एतिल जाके। ए दे, कुछ दिन बाद हमन ना ए थरहा ल उपकाबो, है ना, अलग-अलग खंड-खंड में हेवय, देख सकथो आप मन ह। तो ना एला अभी उपकाबो, अभी उपकाए नहीं हन। ओती भूरी घर रेडी होवत हे और अभी शाम टाइम होवत संगवारी हो। ना शाम टाइम होवत हे अउ अभी हमन हा हेला लेगा झिका झिका 5 बज गे हेवय। रांधबे? देख, का चीज के बीजू? मुनगा? ए रही, अजीब टाइप के। ए, सूखे के बाद इसने दिखथे मुनगा के बीज ह। 12 महीना फरथे, हो सकथे 12 महीना। वही मुनगा ह? पूरी बाबू दी से। हाँ। ये का हो रहा था? ले, ठीक है, चल। चल, चल, ना। लेके जात संगवारी हो ना, मार पीट के सिखोबेच करहूँ। महू मारा कथे। देख, गुरु मारथे बे। हैं? बुहन मारथे, अम्मा न ओती पेज ढार के आवत हवय। एमन सब कोई ना पूरा ताम झाम कत्ता अंधियार ददा है संगवारी हो। अति गर्मी लागत हे, पानी तो बहुत अच्छा मौसम बाहर में, लेकिन अंदर इतना गर्मी लागत हे। चलो एला सिखा देथों, बाद में मिलथों। कतना बारिश होथे ना, ते मैं रीना लेके आए जस्ट, फिर कपड़ा निकाले ना हमारा, तेकर बाद ना इतने ज्यादा बारिश होथे एकदम, देख सकथो नीचे ला भी पूरा हमर घर होती, मोर चप्पल भीगत हे संगवारी। वो कतका पानी गिरत हे, मस्त। वैसे भी टाइम कितना होथे, 6 बजे 15 मिनट कम हे। अउ ना वो अभी पानी गिरत हे, मोर मोबाइलो में भी जा रहा था हल्का हल्का, एती लेता ना वो अम्मा ला। रीना। ए, कथे। त संगवारी हो, वीडियो ला यहीं पर एंड करथन, कैसे लगिस कमेंट में बताओ।